ए तांडेमाईर पटल्या सरपंच, नायक, कारभारी, असाबी नसाबी, डायसाणे, विद्यार्थी मंडळ आणि कर्मचारी वर्ग आणि मारी याडी भेन सभेना अभिवादन करताना मार नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छु। अनु येर सर्वप्रथम केरो म्हणजे ई जे सोहळा छ, ई जे व्यवस्थापक छ, संजू दादा मित्र मंडळ, कर्मचारी वृंद व समस्त गावकरी मंडळ येंदूर वतीती आवडा सोहळा जगदंबा याडी आणि संत सेवालाल महाराज आणि सामकी याडीरो कळस सवार वेवाळो छ आणि सुंदर कार्यक्रम वेवाळो छ। आणि भजनेन आचे आचे आपणो माऊली सुखदेव महाराज आमेलो छ। आणि मार मोटी याडी छ, हाबाल बोली जोको। बरोबर। हा। मोटी याडी छ। मार मोटी याडी छ। जे काही जिल कर री ती, हा, ऊ मार मासी छ। हाव काय? नातो कूचु तोन। हा। जना ती अब नातो केताणी भजनेन सुरुवात करी। बरोबर। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। जय बोतरे नाईक साहेब की जय। गुरुदेव नामदेव महाराज की जय। बोल रे भाई सब साधु संतन की जय। सगुणा मा आवेले गजरा। ए भरोसेरी मा आवेले। ए आजो, आजो न परसण वेजो। ए बापेरी मारी मा आवेले। ए पोरावाळी मा आवेले। ए आजो, आजो न परसण वेजो। आर सेवा भाया ओ। हो। चराचरी वास करा चैतन्य आदिमाया शक्ती। हावा। ओ शक्तीन अभिवादन करतानी विषय सुरुवात करेर छ काका। बरोबर। हाबा सुंदर आपण कविजन गान चले गे। चले गे, चले गे। आपण सुखदेव माऊली। हा। आणि तार मोटी याडी। मार मोटी याडी लीलाबाई। हा। ही सुद्धा सुंदर भजन बोलतानी चले गे। मस्त बोलली ते। हा। तूही मस्त बोललं। हा, थोडसे मस्त बोलेर छ। हावा। ऊ कचनी संत केना के ज्यादा है केलागो तो देव। हा। आणि कम है तो ले लो। बरोबर छ। कारण काहीच छे नी। हा, आपण तो एकदम ठाले पाले छा। ले ल बेटा, झोळी भरला आज तार याडी कनती। हा, हा, हा। आज मांगेर छ आपणे। मांगलं तोन काही मांगेर छ। महान असे संत आमेले छ। हावा, हावा। असे हरिभक्त पारायण आमेले छ। हा, हा। आज काहीतरी मांगेर छ। कारण तोन मळेज वाळ छ आज। बरोबर छ? बरोबर छ। करतानी थोडसे गो जग जननी हाकलतानी विषय सुरुवात करेर छ। हा बरं, हा बा। जग जननी। जग जननी। जग जननी। जग जननी। ए अनुसावेन माहुर गढ आई। बोल भाई बोल। तिन्ही देवेरो याडी बाळ तू बणाई, बाळ तू बणाई। माया करेनी। ए भाई। हो। ई याडी छ काका हो। ई याडी काही सोपा छेनी रे। चराचर वास करा ई याडी छ। हा, याडी छ, याडी छ। बरोबर छ? चराचर वास करेवा। हा, वा, याडी छ। ई याडी छ। याडी छ, याडी छ। हा? हा, हा, हा। जर कमी जास्त वेगो। हा, वोर कनती देवाळ बी याडी छ। बरोबर छ? हा, हा। ई याडी काही साधी छेनी रे। हा, बरं। जे घर जको एकदम खतम वेगो छ। हा, हा। वो घरेन स्वर्ग बनायवाळ याडी। ये याडी बेटी वेरी। ई बेटी जको याडी छ। याडी छ। चराचरे वास करेवाळ। हा, ये याडी। येज याडी छ। हावा। आणि कमी जास्त वेगो। हा, घरे नास करेवाळ ये याडी छ। आतेर कोनी। आतेर छेनी। हा, हा। ये आचीच बिचारी। वा, वा। हा? हा, हा। जर समजा माटी सोबत कमी जास्त वेगो। वा रे बाबा। रातोना 12-1 वाजता झोऱ्या भरन धासेवाळ आतेर छेनी। आतेर कोनी, आपणे एवढी रिसो। आपणे एवढी रिसो। हा, चालेल। ये याडी आचीच बिचारी। हा, हा। जग जननी। माया कळेनी। ए चांगोना वेन शिराळापूर आई। बोल भाई बोल। काडचिली यारो याडी भोजन बनाई, भोजन बनाई। बोल, मारे पट्टे। माया कळेनी। जग जननी। हो। काका, सार जर आपण जर अतरा भलो बोलू करिया, हावा। तो एर my time गमा जाय आपणो। हा, वेळ कमी छ। अरे एकच गहू। हावा, प्रकार बहु। बरोबर छ? हा। ओज गहू कोणती ये याडी? हा, हा। काही काही प्रकार करणार। हा, अनेक प्रकार बनालच। अनेक प्रकार करच। हावा। ओज गहू कोणती जको? हा। चपाती बणा नाकच। हा, बरं। ओज गहू कोणती? हा, हा। ओज गहू कोणती? हा, हा। आजी काही बनावच? हा, शेव पापड बनालच। शेव पापड बनालच। हा, बरं। ओन केना के एक गहू पण हा, प्रकार बहु। प्रकार बहु। हा, बरं। कताई थोडसे एक शब्देन माई। हा, हा। सेवा भाईन हाकारा। हा, हा। आणि विषय सुरुवात करेल छ। वा रे बाबा। पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे। ए पेली दोन विनवणी करा सेवा। पेली दोन विनवणी करा सेवा। ए पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे, समाजे मा तू मूळ पाया रे। हो, पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे। हा, समाजेरो तू छी सेवा भाया। समाजेरो तू छी मूळ पाया। मूळ पाया, मूळ पाया। सात समुद्र पर मना छेनी। गोर माटीन भाया साई देव छेनी। बरोबर छ? हा। जना कोईतरी के आपणो आता। हा बा। वो आपणो सूचक आपणो चव्हाण छ काई को। हा। बरोबर छ? हा, भावकी। आपणो भावकी छ। अच्छा। वो आता अंताणी को हा, हा। की नांदुरा इजारा काई के लागो? आन पिंपळगाव इजारा काई? बरोबर छ? एकच छा। एकच छा के लागो? हा बरं, हा। काही जास्त आपण दूर छेईचा। दूर छेनी। कने कने रच छा। हा, हा। बरोबर छ? एक याडीर बालबच्चा छा आपण। बरोबर छ? बरोबर छ। करतानी केर छ। अरे बाबा। सेवा भाया ब्रह्मचारी। ओ भाई ओ। ए सेवा भाया ब्रह्मचारी, जगे माई जन्मो हरी। बोल, बोल। अरे ए धुडेरो शिरा खरायो मोतीवाळा रे। समाजे मा तू मूळ पाया रे। ए पेली दोन विनवणी। सेवा भाया रे, समाजेरो तू मूळ पाया रे। हो। देखनी सेवा भाया, तमार हमार सारू ब्रह्मचारी वेन चलो वेगो, वेगो। सेवा भायाच कोनी। हा बरं। और नंतर रामराया आयो। रामराया आयो। असो रामराया वेन चलेगो। हा, ब्रह्मचारी वेन चलेगो। ते लगत चांद सूर्या छ। हा बरं। वो ते लगत सोंदूर नाम रेवाळो छ। रेवाळ छ, रेवाळ छ। हा? बरोबर छ। म कूचू काका। हा, हा। आते तरुण पिढी खूपच हुशार छ। हा, काही पिढी छ तेर। बरोबर छ। हा बरं। खूपच जिद्दी छ। हा, हा, हा। ये जे जुने खोड बेटे छ। हा बरं। ये खोड काही सोपा छेनी। हा, हा, हा। याच कुस्ती रम रमन, कबड्डी रम रमन खतम वे मेले। हा बरं, हा बरं। बरोबर छ? हा। पिंपळगाव केना के तो हाल मेली धरती। बरोबर छ। पिंपळगाव केना के नी? हा, हा। तो धुसते ते लोक। देखनी, कसे वाघ जन्मेच। वाघ जन्मेच। देखनी हिरा। हा। से कर्मचारी घडान लायच। कर्मचारी, कर्मचारी। हा, कोईतरी कोई पूर्ण खोदेवाळो एक छ के लागो, पिसा एकलो मालक कोईतरी दिनोच। जना के आपणेन कोईतरी। हा, हा। इजा पूर्ण खदायच के लागो। 3-3, 4-4 लाख रुपया आता वसुली वे। एकलो केना को कामे सुरुवात करना को म पिसा दूचू। हा, कोईतरी के मेलेच। बरोबर छ? हा, नाम लानी हमें नाम काही मालम छेनी बा, पण मानू किये। और नंतर हा, हा। इजा पूर्ण गार्डनेन पिसा लागे के लागो। हा, बरं। ओन पिसा म दूचू। एक मनक्या केत नो हानू। बरोबर छ? हा, असे आता कर्मचारी छ। असे कर्मचारी छ। हा, हा। आणि असे दान करेवाळे छ। एकेर अंग एक दान करेच, कना मारो नाम यादी मा आव, कना लोकला अलाउन्स कर। अलाउन्स कर। वाट देखरे छ लोक। जना आपणेन के कोईतरी। हावा। एक जर मनक्यार नाम आगो के लागो। हावा, दुसरो। ई मनक्या 1000 रुपया दिनो। हा, दुसरो 5000 देरो छ। 5000 देन तयार छ। असो गाम छी। असो गाम छ रे। वा रे वा वा। पछे गामे माई संत सेवा भाया का कोनी नांदर? हा, ए गामे माई ई आपण याडी का कोनी नांदर? वा रे वा वा। हा? ई काई पठार र काई? येन स्वर्ग बनावाळो ईस तांडो छ र। खरं, खरं। बरोबर छ? हा, बरं। पेली दोन विनवणी करा सेवा। रे समाजेरो तू मूळ पाया रे। ए पेली दोन विनवणी। करा सेवा भाया रे, समाजेरो तू मूळ पाया रे। चारायो ढोर। ए जंगलेमा चारायो ढोर, सका भिका होरे लार। ए धर्मणी याडी रे उदरी आयो भाया रे। ए पेली दोन वीरवणी। हो, हो। करतानी केरच काका। हा, बरं। आपण सात समुद्र पण मनांग छेई र। हा, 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 हा। आणि गोरमाटीन? हा, सेवालाल महाराज शिवाय देव छेनी र। संत सेवालाल महाराज शिवाय देव छेनी। हवा, हवा। आपण रातभर जर बोलिया। हा, बरं। तो कमी पडच र। कमी पडेनी। हा? हा, सरेनी बोल। सरेनी, सरेनी। हा, बरं, हा, बरं। हा बा, सुंदर आपण मोठे किंतानी चलेगी। चलेगी, चलेगी। की सेवाभायार बोल असेच। हा बा। आणि आपण जगदीश भिया आतानी कोवन, आपण जे पुलिस जगदीश भिया। हा, हा, हा। सामक्याडी एक भजन बोल कलागो। बोल कलागो, बोली, बोली। हा बाला बोली। दी शब्दम बोली। बरोबर। मस्त वर्णन किदी तर मोठी। मस्त वर्णन किदी। हा। करतानी आपण थोडसेक बोला सामकी याडी। हा, हा। आणि थोडसेक विषय सांगू जाहीर छ। हा, टाइम कमी। मारी सामकी याडी, बोलू तारी लाडी, भूल पडिये पतिदेरी वेती ती दोना गोरिया। भूल पडिये पतिदेरी वेती ती दोना गोरिया। मारी सामकी याडी। ए भाई। भूल पडिये। दोना गोरिया। भूल पडिये। दोना गोरिया। हो। देख काका, ऊ सामकी याडी। हा, बरं। ओ सामकी याडी जको सारी जग सामकी याडी कोच र। याडी कच, याडी। ओन याडी कच। हा, हा। ये याडीहून बी याडीच कच। हा, बरं। ये याडीहून? हा, हा। याडीच कच। याडी कच। हा? याडी कच। बरोबर छ। आणि अलग अलग नामेती बी कच। हा। पण ऊ याडी बेती निस्ता याडीच केरावा। याडी केराताणी चलेगी। हा, सामकी याडी। नानक्या मोठे पण ओन? हा, याडी के। याडी केन चलेगे। हा, हा। बरोबर छ? हा, बरं। पण दुसरं कोई मासी तरी केच काय? हा, हा, हा। करतानी? हा, हा। ये अत्राच कोनी। हा, बरं। ये आपण येरसामू जर चले जाय, हा, हा। तो विषय आपल्याला कमी पड जाय र। करतानी थोडसे एक भजन ले, ले। हा, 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 हा। साधू संत खो देवावाडी रे। साधू संत खो देवावाडी ओथा। ए साधू संत खो देवावाडी ओथा। ए साधू संत। हो। काका, विषय पर ध्यान दो। हवा। साधू संत खोदे वावडी, वोत पाणी पिव गावडी। वा रे वा वा। हा? ऋषी मुनी खोदे वावडी। वोत? पाणी पिवच गावडी। हा? हवा रा। साधू संत तीन झाड लगाए। हे साधू संत तीन खोदे वावडी। बोल भिया बोला। ए तिन्ही वावडी पर सारखी गावडी। ए भिया। पच एकी वावडी प कतरी गावडी रे। ए साधू संत। हो। सांभळन लो। हा। वावडी तीन छ। तीन छ, रज तम सत्व गुणेरी वावडी। आणि जे वावडी छ रज तम सत्व तीन गुण छ। हा। आणि तीन वावडी सारखे ढोर पाणी पियन जारेच। हा, गवाळ्या गावडी चरारेच। गवाळ्या गावडी चरारेच। मोठे मोठे गवाळ्या आता आमेलेच। आमेलेच। आणि वो गावडी अब चररीच। हा। हा, आणि वो वावडी प सारखी गावडी पाणी पिरीच। हावनी। हा। हीच कोनी? आजी काई? हा? हा। ए साधू संत पाच झाड लगाए। बोल भाई बोल, बोल। ए पाची झाडे हेट ढोर सारखे जाय। पाच झाड लगाय कच? पाच, पाच। हा, पाच झाड। एवढी तो तीन केना के? हा, एवढी। एवढी पाच केरेच सारखी आईच्या। हवा रे, हवा। पच एके झाडे हेटा कतरी गावडी रे। ए साधू संत। हो। पेलो छ आपण वात। हा। तीन वावडी। तीन वावडी पर सारखी गावडी। तम ढोर कतराई पकड लो। हा, हा, हा। तीन वावडी सारखी गावडी जाणू। हा, तू खालडो कडायन कररोची अब। अब जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. जत्रा मालम सोत्रा केरो छु भा। बरोबर छ। जर म कती थाम जाई तो आंगर विषय तम को। हावा। बरोबर छ। तीन वावडी। तीन वावडी। हा बरं। आणि तीन वावडी तम गावडी कतरी पकडो। हा, हा। पण गावडी सारखी जायची आहे। तिन्ही वावडी पण सारखी गावडी। सारखी गावडी की पाणी पिलदी आता जो झाडे हेट आणताणी। हा, ऋषी मुनी पाच झाड लगा नाके, पाच झाड। पाच झाड, पाच। आणि वोच गावडी जको पाची झाडे हेट सारखी बेसगी। सारखी आताणी बेटी छ। गावडी ओतरीच छ। एवढी झाड कतराई पकड तू। हा वा। एवढी गावडी कतरी पकड। झाड पाचच छ। पण झाड पाच छ। वा वा। करताणी ये भजनेबद्दल विठ्ठल काळूराम जाधव येंदूर सामुती 51 रुपया आणि उत्तम बदू राठोड सामाजिक कार्यकर्ता, वा वा, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक हमारा भजनी मंडळीने। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा, चालेल। संत सेवालाल महाराज याडी जगदंबेन हजार हाते दीद। वा, वा। बरोबर छ? हा, बरं। ही तीनच कोनी। हा। ही पाचच कोनी। थांब रे, एवढी आवगो। हा। एवढी लक्ष रकाडतो दर्श। हा, पियुष, हॅलो, पियुष दिनकर राठोड, ई मार मामारो पोतो, राहणार सिंगरवाडी, एर सामुती हमार भजनी मंडळीने 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। 50 झाले तो टेन्शन मत ले तू। चालेल। हा, महाराज बाहेर स्वराज। हा, पाच झाड। पाच झाड। तीन वावडी। तीन वावडी। गावडी ओतरीच। गावडी सारखीच। हा, चालेल। हीच कोनी। हा, बरं। साधू संत खोदे देवावाडी रे, पाडे देवा गावाडे रे। ए भाई। ए साधू संत खोदे देवावाडी रे, पाडे देवा गावाडे रे। ए सात आंगणार कोटा बणाए। बोल भाई बोल। सात आंगणाम ढोर सारखेच आए। बोल, बोल। पचा एके आंगणाम कतरी गावडी रे। अरे। गावडी रे। ए साधू संत। देवावाडी रे, पाडे देवा गावाडे रे। हो। तारच पुण्याईती बोलरो छूं, तापरो हो हो कररो छूं। चालेल बाबू। हा? आप तार ताकद सम वेगो आब। पटकेशा के देशनी मेरी बिल्ली मेरे पे म्याऊं। हानू कोनी रे। हा? काई छ आब 60 वर्ष। तीन, तीन वावडी। हा, पाच झाड, पाच झाड। हा, बरं। पाच झाडे ढोर सारखे बसारनाक। हा, हा। आणि तीन आंगणार कोटा, एक कोटा छ। सात आंगणार कोटा। सात आंगणार कोटा छ। गावडी ओतरीच छ। आणि गावडी सारखीच छ। ओ गावडी पुरी बेसीची। हॅलो। पुरी गावडी बेसीची। हा, म कोनी केरो, नानू महाराज केरोच। कोनी बसारदच। हा। हा? हा, हा। साधू संत खोदे वावडी। ए साधू संत। ए तुकिया ना इशिया नाक दिने कोळो। बोल भाई बोल। ये कोळेन भिया कोई तरी छोडो। बोल। ए केरो काका मारो छेनी लबाडी रे। हा। ओ, अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। ए जलम दिनी धर्मणी माया। जलम दिनी धर्मणी माया। ए तोळा रामे परमेशन आजो। तोळा रामे परमेशन आजो। ए तारे समाजेरी खबर लेजो। तारे समाजेरी खबर लेजो। आऊं, आऊं के गोरा से। वा रे भाई। समाज तारी वाटे जोर आहे। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।